नाज़रीन, कराची जे सचल ॻोठ में पुर दौरान मज़ामत ते क़तल थियल नौजवान अदनान मक्सी जी जनाज़े नमाज़ अदा कई वई आहे, जॾहिं त वाक़िए जा CCTV फुटेजिस बि मंज़र आम ते अची विया आहिनि। वधीक तफ़सील मालूम कयूं था मेहरान TV जे रिपोर्टर कमर मेमून खां। जी कमर, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, गुज़रियल ॾींहुं सचल वारे इलाइक़े में पोरुनि जे फायरिंग में क़तल थियल नौजवान अदनान मक्सी जी जनाज़े नमाज़ जेका अदा करे उनजी तक़सीम कई वई आहे। जनाज़े नमाज़ में PP MPA नादिर मक्सी समेत सियासी समाजी शख्सियतुनि तोड़े इलाइक़े वासियुनि जेको वॾे अंग में शिरकत कई। क़तल थियल नौजवान इलाइक़े जी मारूफ़ शख्सियत अकबर मक्सी जो पुटु हो। तव्हांखे ॿुधाईंदो वञा त गुज़रियल ॾींहुं जेको वाक़ियो पेश आयो उन जा CCTV फुटेजिस पिणु हथाया आहिनि, जिन में जवाबदारनि खे वारदात करे कंदे जेको आहे वाज़ह तौर ते ॾिसी सघे थो। जवाबदार सफ़ेद रंग जी कोरोला गाॾी में जेको आहे फुर जी वारदात करण आया ऐं जेको कारे रंग जी जेका वीगो गाॾी हुई उहा फुर कई ऐं हुन गाॾी में मौजूदु नौजवान 22 सालनि जो नौजवान अदनान मक्सी जेको आहे हुनखे पाण सां गॾु अगवा करे विया। रस्ते में जेको आहे हुनजी जेका कोरोला आहे उहो एक्सीडेंट जो शिकार थी त पुलिस हुननि खे रोकण जो इशारो कयो, पर हुननि जेको आहे कोरोला गाॾी उते ई छॾी ऐं वीगो गाॾी जेका आहे हुन में नौजवान खे साण करे जेको फरार थिया। रस्ते में जेको आहे हुन नौजवान खे गोलियूं हणी चिटो कयो। नौजवान जेको आहे मौक़े ते ई फौत थी वियो ऐं जवाबदार जेके कराची पुलिस खां भॼी निकिता उन्हनि जो मोटरवे 9 ते जेको आहे जामशोरो पुलिस सां मुक़ाबिलो थियो ऐं चारई कार लिफ्टर जेके आहिनि जेको गिरोह हो और चारई ॼणा जेके आहिनि मारिजी विया। जी कमर, अवां जी महिरबानी।